गौतम प्रोडक्शन के प्रस्तुति। म्यूजिक बाय डीजे गौतम। दीदी के बियाह हमरा अंगना गे, अभी हाँ देखला तू सुन बहिना गे। गे बहिना तहू अभी हाँ बिसरिहन हे तई दीदी के बियाह हमरा अंगना गे, अभी हाँ देखला तू सुन बहिना गे। अभी हाँ तू साझ आई दीदी के सजेबे, लपू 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 आई जी जाके से हो डीजे पर खूब नाचे बैगे। लपू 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 आई जी जाके से हो डीजे पर खूब नाचे बैगे। दलान पर एते बरियाती आई हमारा दलान पर, पैसा लुटे भाई खूबे जीजा के जुमान पर। अभी हाथ बहिना सबके बिग झिग खिएबे, लपू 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 आई जीजा के से हो डीजे पर खूब नाचे बैगे। लपू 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 आई जी जाके से हो डीजे पर खूब नाचे बैगे। हेतै जय माला सुन लगतै बेजोर गे।